ब्रेक के बाद फिर स्वागत है आप मन के। और जैसे कि पंचायत चुनाव के वोटिंग ह चलत हे लगातार, आप मन ला हर जिला के अपडेट आप मन ला देवत हन। और वही कड़ी म फिर हमन अब बात करबो मस्तूरी के। तब अब उहाँ बताया जाथे कि लगभग 35 से 40 प्रतिशत मतदान पूरा हो चुके हे। त्रिस्तरीय पंचायत चुनाव के प्रथम चरण के चुनाव आज संपन्न होवत हे। लगातार जम्मो लोगन मन ह मतदान दल म जाके पूरा अपन मत के प्रयोग करत हे, उहाँ जाके अपन वोट डारत हे। बात करबो पुरुष अउ महिला मन के, त महिला के संख्या ज़्यादा देखे बर मिलत हे। हर जगह, हर जिला म महिला मन के तादाद ज़्यादा हे वोटिंग करे बर, ऐसे खबर आत हे। उहें प्रशासन घलोक सावधानी ल रखत हुए बिल्कुल पुख्ता मौजूद हे। उहाँ के जो भी पुलिस अधिकारी हे, उमन बिल्कुल तैनात हवय, सुरक्षा ल लेके बिल्कुल मुस्तैद हे उमन। चला मस्तूरी ले बात करबो। अब हमर सहयोगी उहाँ जुड़ चुके हे, सूर्यकांत जुड़ चुके हे, बात करबो कोन तरह ले मतदान चलत हे उहाँ। सूर्य प्रकाश, कोन तरह ले, कतेक प्रतिशत मतदान हो चुके हे मस्तूरी क्षेत्र म? मस्तूरी क्षेत्र म 50 से 55 प्रतिशत मतदान हो चुके हे और अभी तो 12 बजे हे और लोगन मन अभी भी आवत हवय और लाइन म लगे हुए मतदान करे बर। सूर्य प्रकाश, कोन तरह के माहौल देखे ल मिलत हे, लोगन मन म कतेक उत्साह हे मतदान ल लेके? पंचायत चुनाव लेके महिला मन म काफी उत्साह हवय और महिला ही नहीं, सब लोगन मन म हे और खासा तौर पे देखा जाए तो महिला मन म काफी उत्साह हवय। तो महिला वोटिंग करे बर बहुत आगे आवत हवय और कहीं ना कहीं पंचायत चुनाव ल लेके लोगन मन म काफी उत्साह हवय, एकर वजह से लोगन मन बहुत जनसंख्या हवय और ओमन देखा जाए तो 100 परसेंट मतदान कर दिए, ऐसे लगत हे माहौल ल देखते हुए। सूर्य प्रकाश, हमन देखे हन, हर जिला के बात करे हन, अलग-अलग हमर सहयोगी जुड़िस हे हमन लंग ले, त ओमन के कहना के महिला मन के ज्यादा संख्या देखे मिलत हे। तो का मस्तूरी क्षेत्र म कोन तरह के बात आथे सामने, उहाँ का लगत हे, पुरुष मन ज्यादा दिखत हे कि महिला मन, का हे एमा? जी हाँ, और यहाँ भी महिला मन के ज्यादा जनसंख्या, महिला मन म काफी उत्साह हे पंचायत चुनाव लेके, और महिला मन हर जगह यहाँ मस्तूरी म जेन जेन सब पंचायत म ज्यादातर देखा जाए तो महिला मन म बहुत उत्साह हे और महिला मन ज्यादा जनसंख्या म यहाँ मतदान करे। सूर्य प्रकाश, बात करबो बुजुर्ग सियान मन के, त उमन के कतका रुझान हे मतदान ल लेके, कतेक साल के मन आथे मतदान करे बर? जी, बुजुर्ग सियान मन के काफी उत्सुकता हे, उहू मन म बुजुर्ग सियान मन पहुंचत हवय यहाँ मतदान करे बर। कहीं ना कहीं पंचायत चुनाव लेके सब लोगन मन म, लइका, जोन वोटर हवय, जोन नवा वोटर हे, ओमन ल लेके सियान वोटर हवय, ओमन तक सब म उत्सुकता हे और सब मन पहुंचत हे। बात करूं सूर्य प्रकाश के सुरक्षा ल लेके, त कोन तरह के प्रशासन ह सुरक्षा व्यवस्था करे हे चुनाव ल लेके? सुरक्षा बहुत अच्छा और शांति तरीका से पंचायत चुनाव के वोटिंग होवत हे और मतदाताओं मन म काफी उत्साह बा, जेकर ले कोनो भी प्रकार के वाद विवाद नहीं होवत हे। लेकिन आखिर में फिर एक बार बात करबो चुनाव के प्रतिशत के, मतदान के, तो सूर्यकांत, का लगत हे अभी कतेक परसेंट मतदान हो चुके हे? अभी तो मतदान के बात किया जाए तो 55 परसेंट मतदान हो चुके हैं अभी और होते हैं अभी मतदान। का लगत हे कतेक टाइम तक मतदान पूरा हो जाही? मतदान तो ऐसे निर्धारित समय 3 बजे हवय और मतदान जैसे बताया जावत हे कि लाइन में जो रही, ओमन ला पूरा तरीके से मतदान करे बर नहीं टाइम तक, जो नहीं तक पहुंच जाही, जो मतदान केंद्र पहुंच जाही, ओमन ला भगाए नहीं जाही। 3 बजे के बाद ओमन ला मतदान करे बर दिए जाही समय और कहीं ना कहीं पूरा पहुंची लोगन मन। बात करूं सूर्य प्रकाश, तो मतदान ल लेके कुछ असुविधा तो नहीं होवत हे ओती बर के लोगन मन ला? इहाँ बर मतलब कोई कोनो प्रकार के असुविधा नहीं होवत हे। घलोक सतर्क हवय मतदान ल लेके। जी सूर्य प्रकाश, तमाम जानकारी बर धन्यवाद आप मन के। फिर अपडेट जाने बर आप मन से जुड़बो कुछ टाइम बाद। तब तक के लिए धन्यवाद आप मन के। त ए रिहिस हे मस्तूरी के हाल, पंचायत चुनाव के लगातार जारी हवय। लोगन बिल्कुल दमखम ले पहुंचत हे मतदान केंद्र म, अपन वोट के अधिकार के पूरा प्रयोग करत हे। अउ अपडेट हमन आगे आप मन ला देत रहिबो, अउ आप मन देखत रहा आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।